गंगा जी तेरे खेत मेरी माई। गढ़े सैं हंडोले चार कन्हैया झूलते संग रुक्मण झूल रही। क्या बात है। हे रे शिव जी जी के करमंडल में, ओ शिव जी जी के करमंडल में, विष्णु जी का लाग्या पैर, पवन पवित्र अमृत बणके पर्वत पे गई थी ठहर। भागीरथ नै तप कर राख्या, खोद के आया नहर। भागीरथ नै तप कर राख्या, खोद के आया नहर। देख 60,000 सगुण के रे बेटे, मुक्ति का उठा के धाम। अयोध्या के गोरे आके गंगा जी धराया नाम। सूर्य जी नै अमृत पी के अन्न भोजन का किया। ओ सूर्य जी नै अमृत पी के अन्न भोजन का किया बखान। रे सब दुनिया तेरे हेत में जड़े, अर्जुन कृष्ण मुरारी कन्हैया झूलते रुक्मण झूल रही। सज्जनों, दूसरी कली में बुलाया, बताया, देख भाई, किसके साथ इसकी शादी हुई, कौन कौन से देवी देवताओं ने इसका मान बढ़ाया, कौन कौन से वेदों ने इसकी बड़ाई गाई और शिव जी भगवान ने इनके साथ क्या किया, क्या उनके साथ हुआ, क्या शादी का माहौल था, कैसे क्या बताया गंगा मैया का भला। देखे अष्टवसु तन्नै पैदा किए, अष्टवसु तन्नै पैदा किए, ऋषियों का उतार्या श्राप शांतनु के, ब्याही गई उन वसुओं का बणाया बाप। शील गंगे छोड़ के ने स्वर्ग में चली गई आप। शील गंगे छोड़ के ने स्वर्ग में चली गई आप। देख तीन चरण तै रहे मोक्ष में, एक चरण तू बण के आई 900 मील। इस पृथ्वी पे अमृत रूप बण के छाई। ऋग्वेद साम अथर्ववेदों ने बड़ाई गाई। ऋग्वेद साम वेदों ने बड़ाई गाई। फिर शिव जी चले थे जनेत में, किसी बरसी थी मूसलधार कन्हैया रुक्मण झूल रही। हे रे गौमुखी बदरी नारायण, हो गौमुखी बदरी नारायण। लक्ष्मण झूला देखी लहर ऋषिकेश हरिद्वार, कंकल में अमृत की लहर, गढ़मुक्तेश्वर इलाहाबाद गया जी पवित्र शहर, गढ़मुक्तेश्वर इलाहाबाद गया जी पवित्र शहर। देख कलकत्ते ते सीधी होली, हावड़े दिखाई शान, समुंदर में जाके मिलगी उस ठाकर जी का बढ़ाया मान। सूर्य जी ने अमृत पी के अम्बोजल का किया बखान। सूर्य जी ने अमृत पी के अम्बोजल का किया बखान। रे सब दुनिया तेरे हेर में किसी हो रही जय जयकार कन्हैया झूलते रुक्मण झूल रही। चौथी कली में बताया सजनो, रागनी की पहली कली सुन ली और चौथी सुन ली, सारी रागनी पूरी होगी। आदमी ने जरूर मरना है, सबसे कड़वी सच्चाई है। जिसने जन्म ले लिया, जरूर जाना है। आखिर में कहाँ जाके मिल जाएगा? इसमें पंडित मांगेराम ने तीन चार कवियों के नाम ले दिए इस भजन में, क्योंकि कोई भी कवि होया, रोक भाई, कोई भी कवि होया अपनी कल्पना करेगा, जब बढ़िया रागनी बन रही होगी तो अपने गुरु के नाम जरूर लिखेगा। तो चौथी कली सुनने की है, एक एक बोल सुनने का है, रूंगटे खड़े होंगे। कैसे पंडित मांगेराम ने क्या लिख दिया चौथी कली भला। मवासी नाथ तेरे अंदर, मवासी नाथ तेरे अंदर, छाण के चंद भी तेरे अंदर जाण के मिले थे। लक्ष्मी चंद भी तेरे अंदर जाण के मिले थे। देखे जय